बारिश का सिलसिला वक्फे वक्फे से जारी था। उस वक्त शाम के 4 बज रहे थे। आबिद चाय का कप हाथ में थामे खिड़की से बारिश का नज़ारा कर रहा था। आबिद बेटा, अम्मी की आवाज़ सुनकर आबिद उनकी तरफ मुतवज्जो हो गया। जी अम्मी। आबिद ने सवालिया नज़रों से अम्मी की तरफ देखा। बेटा मुझे जल्दी से आधा किलो दही ला दो, अम्मी ने कहा और आबिद के हाथ में 100 रुपए का नोट थमा दिया। आबिद ने उजलत में चाय ख़त्म की और दही लेने के लिए घर से बाहर चला गया। वो 12 साल का एक दुबला पतला लेकिन होनहार लड़का था, मुताले का बेहद शौकीन। कम उम्री में उसने कई किताबों का मुताला कर रखा था। दूध की दुकान उसके घर से ज़्यादा दूर नहीं थी। वो जल्द ही मरकजी सड़क पर पहुंच गया। मजीद अंकल, आधा किलो दही दीजिएगा, आबिद चेहरे से बारिश का पानी साफ करते हुए दुकानदार से बोला। अच्छा बेटा, अभी देता हूँ, उन्होंने जवाब दिया और दही निकालने में मसरूफ हो गए। दुकान पर लोग मामूल से बहुत कम थे। मजीद भाई एक उधेड़ उम्र के शरीफ और ईमानदार इंसान थे। पिछले कई बरस से आबिद के मोहल्ले में उनकी दूध दही की दुकान थी। आबिद ने घर पहुंचते ही सबसे पहले दही की थैली और बकाया पैसे अम्मी के हवाले किए। ये क्या है आबिद? अम्मी चौंक कर बोली। आबिद ने देखा अम्मी हैरत से कभी दही की थैली की तरफ देखती और कभी पैसों की तरफ। क्या हुआ अम्मी? आबिद ने कहा। आपने दही लाने के लिए ही तो कहा था। हाँ बेटा, लेकिन मैंने तो सिर्फ 100 का नोट दिया था, अम्मी ने सुर्ख नोटों को गिनते हुए कहा और जेर लब बुड़बुड़ाई। 80 रुपए का दही, 20 रुपए वापस आने चाहिए थे। ये 420 रुपए हैं। इसका मतलब ये हुआ कि मजीद भाई ने पूरे 400 रुपए इजाफी दे दिए, शायद ये समझकर कि तुमने उन्हें 500 रुपए का नोट दिया है। फिर 4 सुर्ख नोट आबिद की तरफ बढ़ाते हुए बोली, फौरन जाओ और ये रकम उनको वापस करो। अम्मी आप याद करें, आपने 500 रुपए का नोट दिया होगा, आबिद बोला। आबिद को खुद भी याद नहीं था कि नोट 100 का था या 500 का। वो अम्मी का दिया हुआ नोट मुट्ठी में दबाकर सीधा दुकान पर पहुंच गया था। नहीं, मुझे अच्छी तरह याद है, मैंने 100 रुपए का नोट ही दिया था, उन्होंने पुर यकीन अंदाज में कहा। अच्छा अम्मी, बाद में चला जाऊंगा, बारिश तेज हो गई है, आबिद ने बहाना बनाया। उस वक्त उसका दिल नहीं चाह रहा था कि वो दोबारा बाहर जाए। उसका दिल चाह रहा था कि इतने अच्छे मौसम में कहानियों की कोई मजेदार किताब पढ़े। नहीं, बहुत दूर नहीं है दुकान, अभी जाओ, अम्मी बोली और आबिद को चारों ना चार घर से बाहर जाना ही पड़ा। दुकान पर गत्ते का एक टुकड़ा लगा हुआ था। वक्फा बराए नमाज। ओह, नमाज का वक्त है, कल दे दूंगा, आबिद ने सोचा और घर लौट आया। अम्मी खाना बनाने में मसरूफ थीं, इसलिए उन्होंने आबिद से दोबारा नहीं पूछा। स्कूल में आबिद का अगला दिन बहुत अच्छा गुजरा। 400 रुपए उसकी जेब में पड़े थे। उसने ये सोचकर पैसे अपने पास रख लिए थे कि छुट्टी के बाद वापस कर देगा। छुट्टी के वक्त आबिद ने गुज़िश्ता रोज वाले वाक़ये का जिक्र अपने दोस्त ज़हीर से किया। अरे यार, तो क्या हुआ? ज़हीर ने आबिद के शाने पर हाथ मारकर कहा, मज़े करो, 400 रुपए तुम्हारे हो गए। क्या मतलब? आबिद ने पलकें झपकाई। ये पैसे मेरे कैसे हो गए? अरे भाई, तुमने पैसे चोरी थोड़ी किए हैं, ज़हीर ने दलील दी। ये पैसे तुम्हारे नसीब के हैं, तुम्हारी किस्मत में थे इसलिए तुम्हें मिल गए, बात खत्म। ज़हीर की बात सुनकर आबिद ज़ेरे लब बुड़बुड़ाया। ये ठीक नहीं है, ये ठीक नहीं है। ठीक नहीं है? ज़हीर ने सवाली अंदाज में आबिद की बात दोहराई। तो फिर जाओ, दुकानदारों के ये पैसे वापस कर दो। उसने लापरवाही के से अंदाज में कंधे उचकाए और आगे बढ़ गया। आबिद सर झुकाए बोझल कदमों से घर की जानिब चल पड़ा। उसका जहन सोचों में गुम था। ज़हीर की बात ने उसके दिल में एक अजीब सी हलचल पैदा कर दी थी। उसने सोचा, क्या ज़हीर वाकई ठीक कह रहा है? वो भी तो किताबें पढ़ता है, वो गलत क्यों कहेगा? ये पैसे मैंने चोरी नहीं किए, ये मेरी किस्मत में थे इसलिए मुझे मिल गए। आबिद एक ईमानदार लड़का था, उसने सोचा, लेकिन इस तरह मजीद भाई का नुकसान होगा। वो जितना ज्यादा सोच रहा था इतना ही उलझता जा रहा था। उसके अंदर का अच्छा इंसान उसे मुसलसल टोक रहा था कि ऐसा करना हरगिज ठीक नहीं। लेकिन दूसरी तरफ ज़हीर ने जो बात उसके दिमाग में डाल दी थी, वो बात भी उसको बेचैन कर रही थी। मनफी ख्यालात से उसका जहन भरता जा रहा था कि इसमें मेरी क्या गलती है? मजीद भाई को ध्यान देना चाहिए था। अगर मैं उन्हें गलती से ज्यादा पैसे दे देता तो क्या वो मेरे पैसे मुझे वापस करते? फिर उसे याद आया कि एक दिन दूध लेने के बाद वो बकाया पैसे लेना भूल गया था, तो अगले दिन मजीद भाई ने आवाज देकर उसे बुलाया था और पैसे वापस किए थे। उसने अपने जहन से तमाम ख्यालात को झटकते हुए फैसला कर लिया कि ये पैसे अब मेरे हैं और मैं उन्हें अपनी मर्जी से इस्तेमाल करूंगा, अपनी पसंद की चीजें खरीदूंगा।
اس کے ذہن میں کہانیوں کی وہ کتاب آئی جو اس نے احمد بھائی کی دکان پر دیکھی تھی، لیکن اس وقت خرید نہیں پایا تھا۔ اب اس کتاب کو خریدنے کا ارادہ تھا۔ پھر اس نے سوچا کہ کتاب تو ابو بھی دلا دیں گے، میں ان پیسوں سے مزے مزے کی چاکلیٹس خریدوں گا۔ عابد کا اسکول اس کے گھر سے زیادہ فاصلے پر نہیں تھا، وہ اسکول پیدل ہی آتا جاتا تھا۔ جب وہ مجید بھائی کی دکان کے سامنے پہنچا تو ایک لمحے کے لیے اس کے قدم لڑکھڑائے اور وہ ٹھہر گیا۔ اس کے اندر سے کوئی کہہ رہا تھا، تمہیں انہیں پیسے واپس کر دینے چاہیے۔ وہ کشمکش کا شکار تھا۔ دکان پر بھیڑ معمول سے کچھ زیادہ ہی تھی۔ مجید بھائی تندہی سے اپنا کام سر انجام دے رہے تھے۔ ان کے چہرے پر ہمیشہ کی طرح مسکراہٹ تھی۔ انہوں نے لمحہ بھر کے لیے سر اٹھایا، ایک سرسری نظر عابد پر ڈالی اور پھر گاہکوں کا سامان دینے میں مصروف ہو گئے۔ عابد تیز تیز قدم اٹھاتا گھر کی جانب چل دیا۔ وہ مکمل طور پر شیطان کے بہکاوے میں آ چکا تھا۔ وہ رات کو سونے کے لیے بستر پر لیٹا تو ایک بار پھر اس کا ذہن ان پیسوں کی طرف چلا گیا۔ اس کی سوچیں منتشر تھیں، نیند اس سے کوسوں دور تھی۔ وہ کروٹیں بدلتا رہا، نہ جانے کب اس کی آنکھ لگ گئی۔ تب اسے خواب میں ایک کمرہ دکھائی دیا جس میں سفید روشنی تھی۔ پھر اسے ایک دھیمی سی مردانہ آواز سنائی دی۔ کوئی اس سے کہہ رہا تھا، عابد، ایماندار بنو، نیک بنو، ایمانداری کو کبھی مت چھوڑو، ایمانداری پر بے ایمانی کو غالب نہیں آنے دو۔ یہ مہربان آواز عابد نے پہلے کبھی نہیں سنی تھی، جیسے وہ اس کا کوئی بہت ہی قریبی ہو۔ عابد، کیا تمہیں پہلی جماعت سے سچ بولنا نہیں سکھایا گیا؟ کیا تمہارے والدین نے تمہیں بچپن سے ایمانداری کی تلقین نہیں کی؟ شیطان کے بہکاوے میں مت آؤ۔ عابد نے بولنے کی لاکھ کوشش کی، لیکن اس کی آواز اس کے گلے میں ہی دب گئی۔ وہ بول نہیں پا رہا تھا۔ وہ کہنا چاہتا تھا کہ وہ بے ایمان نہیں ہے، وہ تو ظہیر کی باتوں میں آ گیا تھا، بہک گیا تھا۔ عابد کی آنکھ کھلی تو اسے دیر تک اس مہربان آواز اور ان نصیحتوں کی بازگشت سنائی دیتی رہی۔ اس کے ذہن سے تمام برے خیالات یکسر محو ہو چکے تھے۔ اس نے پکا ارادہ کر لیا تھا کہ وہ صبح ہوتے ہی مجید انکل کے پیسے واپس کر دے گا۔ اب وہ خود کو بہت تر و تازہ محسوس کر رہا تھا۔ اس کے دل سے بوجھ ہٹ چکا تھا۔ صبح 7 بجے وہ باہر جانے کے لیے دروازے کی جانب بڑھ گیا۔ عابد دکان پر پہنچا تو مجید بھائی چڑیوں کے لیے لٹکائے ہوئے برتنوں میں دانہ ڈال رہے تھے۔ مجید انکل، یہ آپ کی امانت میرے پاس رہ گئی تھی۔ عابد مٹھی میں دبائے ہوئے نوٹوں کو مجید انکل کی طرف بڑھاتا ہوا بولا۔ اس کی نظریں جھکی ہوئی تھیں۔ پرسوں دہی لینے آیا تھا نا، اس وقت آپ نے غلطی سے اضافی پیسے واپس کر دیے تھے۔ عابد میاں، تمہارا بہت شکریہ، مجید انکل نے عابد کے ہاتھ سے پیسے لیتے ہوئے کہا۔ تمہارے جانے کے بعد مجھے احساس ہو گیا تھا کہ میں نے تمہیں اضافی پیسے دے دیے ہیں۔ میں نے مانگنا مناسب نہیں سمجھا، سوچا تمہیں یاد آ جائے گا تو خود ہی دے جاؤ گے۔ مجید انکل کی دکان سے واپسی پر عابد دلی اطمینان محسوس کر رہا تھا۔ اسے خوشی تھی کہ اس کے اندر کے انسان کی جیت ہو گئی ہے۔ نیکی اور بدی کے انتخاب کی کشمکش میں عابد نے نیکی کا انتخاب کر لیا تھا۔